दिव्या। हाँ। मैं तेरे ते काम कही थी, वो कर दिया? कौन सा काम? मेरे तो कोई याद ना। तेरे याद ए कोनी तो बताण का फायदा भी के है? पति पत्नी का मतलब बेरा के हो है? अगला आंख्यां तै समझ ज्या अक यो कहणा के चाहवै है। पहली क्यों बुझाण लाग रहे हो? बता भी दे ना, के काम था? मेरे तो कोई याद ना। ठीक सै, याद नहीं, धो ले हाथ, किमे कोनी। हाँ, जी कड़ै लागै था तेरे बिना। भाभी। अच्छा चल ठीक सै, बाद में करूँगी। रोटी घाल दे नै, मन्नै जाणा फिर एक बार। कड़ै जाणा तो नहीं सा जो सवेरे पहली रोटी बणा के धर दूं? या बात तेरे तै बताणी जरूरी कोनी, मैं कित जाऊंगा। तेरा काम है भाभी रोटी बणाणा, सवेरे पहली बणा के धर दिया कर। जब मेरा काम सै ना, तो मेरा जी करेगा जब बणाऊंगी, और ब्याही तेरे भाई कै आ री हूँ, तेरै नहीं। कोन्या करेगी बड़ी बड़ी बात है। ये सारी हाण तेरे फोन चाल रहे ना, यो नाश करवा के मानेंगे। नू ही चालेगा फोन, और तन्नै किमे कहण की कोई जरूरत कोन्या। कहण की कोनी, मैं के इस घर का सदस्य कोनी? सै ना, तो अपणी औकात ना भूलै। जब मैं तेरे भाई तै बता दूंगी ना, फिर देख ली तेरा क्या हाल होगा। देख लूंगा, बाकी इस फोन नै कम कर दे, जै घर बसाणा है तो। तू जा ना। फिर बणाओगी कि नहीं रोटी? कोनी बणांदी, मेरा जी करेगा जब बणाऊंगी। अरे नू भी बेरा होगा कड़ै जा रही है। मन्नै के बेरा बाबू, टूक भी कोनी मिले, काळजा कटण लाग रहा है। के हो गया फर्राटा? किम्मे कोनी होया भाई, भाभी पै रोटी मांगी थी, ना तो टूक बणा के गई, अर बेरा ना कित चलगी बाहर नै, 2 घंटे हो लिए, कोई भेद कोनी। तेरी जीभ पै कंट्रोल तो कोनी, तू उल्टा सुल्टा बोल्या होगा। मन्नै बेरा आपके घर नै गई होगी वा। अरे भाई, मन्नै उसतै किम्मे कोनी कही, तन्नै माँ जाए भाई पै विश्वास कोनी, मैं कर सकूं इसा? ठीक सै, ले मैं फोन मिला तसल्ली करूँ, कोई बात ना भाई। हेलो। हेलो। रिश्तेदार है, तेरी बेबे आई के आड़ै? ना जी। चाला पाड़ दिया, 2 घंटे हो गए, बेरा ना कड़ै जा रही है। के बात होगी? किमे बात ए को होई ना। इनकी के तसल्ली है भाई, के बेरा झूठ बोल दे हों। ना, यो तो किमे कोनी कहंदा, यो तो नू बतलावां लाग। ठीक सै, आओ तो फोन करियो जरूर है, इतना हम टोहवां करां तसल्ली। ठीक सै जी। के बात, घर नै भी कोनी जा रही? ना, उड़ै तो को जा रही ना। देख ले, कदे आस पड़ोस में बैठी हो। चलो, मैं तसल्ली करके आऊँ। आए, कड़ै जा रही थी तू? संतोष हर कै गई थी, भात नूतण आई थी उसकी बेबे। ए संतोष हर कै म्हारा आणा जाणा ए कोनी, तो तू के गोबर खाण गई थी उनकै? आणा जाणा कोनी तो के बात होगी माँ? उननै बोल ली मैं, और पड़ोस की पड़ोस में जाणा भी पड़ जा सै, और वो भी उनकी लुगाई कम आ री थी, ज्यां मारी चली गई, और के बिजली पड़गी? बेटी, तू चली गई उड़ै, कोई बात नहीं, फिर तेरा बोलण का तरीका सही कोनी, इसनै सुधार। बाबू, टिकली तो पहली मेरी माँ नै करी है, जै या ए नू बोलेगी तो मन्नै भी छो आवैगा। देख ले, इब इस लुगाई कै टेटवां जीभ नी पड़ रही। न्यू नी दो बात कह दी तो मैं ओट ल्यूं। हाँ, मेरे तै भी ऊपरली बणन हो रही सै। ओटण आली बात ए कोन्या। बता, दो दिन घर रह के चली गई, ये तो जमा आवारा होगी, बैठ बैठ पड़ोसणां धोरै। बात सुण, थोड़ी सी ना लड़ाई ना करो। ये सारे घर के भूखे मरण लाग रहे हैं, टूक पो ले, जी लिकड़न लाग रहा है। कितनी देर होगी माँ नै आई नै, बणा कोनी लेंदी? तो उल्टी बात क्यों करे है? ना भाई, मैं पोऊंगी, बैठ जा तू पीढ़े पर, चल। माँ, तै सब्जी छोंक दे, अर तू नौसण की रोटी पो दे। मन्नै आई नै बार ना होई सै, आंदे चूल्हा कै आगै पड़ जाओ। कोई बात ना। हाँ, तो फिर मन्नै ही आवारा बताओ और मैं थानै पलोथणे बणा के खुआऊं। आंट में करणा भी पड़ जा, कोई बात ना। तू पो ले रोटी, अर माँ तू चून कर ले, चून वाला काम कर ले। सुधार ले भाई इस बहू नै, ना मन्नै सुधारणी आवै सै। माँ, क्यों रोला करो, के फायदा? कोनी, क्यों बात बढ़ाण लाग रही है बे? कितनी रामायण कर ले छी। भाई, मैं तो महीने कै मेरे पीहर चली जाऊँ ना, तो इसे ढूंढ में आग लगाए पावै या। कोई बात ना, माँ, बणवा दे रोटी। ठीक सै भाई, हमेशा मन्नै झुकणा पड़ै सै। तेरी बन्नो कै तो पांख लाग रही हैं एक एक हाथ की। माँ, मेरे के कुणबे सदस्य है, थारे के टाबर कोनी होए, क्यों उल्टी बात करो? तू तो कोनी काम का, ना का मारा बांगड़ उठदी कै अर बैठदी कै। बस कर ले काम इबे। मेरी माँ नै बेरा कोनी, जै मैं चार आंगली बढ़ाए दूंगा, 1 मिनट में फोन हो जाएगा, सरकारी सै ये। ठीक करा तन्नै, आ लिम्मी बरती है। चौधरण, फोन नै किमे और नै, के बात है? परिवार ठीक ठाक तो सै? म्हारे परिवार में तो बिल्कुल मौज है जी। हम तो गुंजन का एडमिशन कराण आ रहे थे ब्याणी, फिर दिव्या का फोन आ रहा था, मखा लगे हाथ आड़ै भी जा आवां हां। हम तो नू कहवां हां जी, सुथरी तरियां घर बसा ल्यो। घर तो सोहणी ढाळे बस रहा है जी, के कर दिया इसा? अर आए, तन्नै क्यों रिश्तेदार दुखी कर दिए? के हो गया था तेरै? अक गोली लाग रही थी? देख लिया माँ, क्यूकर बोलण लाग रही है। थारा पीछा तो मेरा जीणा हराम राख्या है या। ए छोरी, थोड़ी बोलण का लहजा ले ले। तेरी सासू कोनी, तेरी माँ लागे है। जै किमे बात ए ना थी, तो फोन क्यों करया तन्ने? तो भाई, किमे तो बात होई होगी, या बावली थोड़ी ना है जो बेफालतू में फोन करेगी। ल्या मौसी, मैं बताऊं के बात थी। मैं बाहर तै आया, मन्ने इसतै रोटी मांगी, के बेरा फोन पे किस तै बात करण लाग री थी। न्यू बोली, जद मेरा जी करा जद बनाऊंगी, या ही बात है बस। रुक जा बेटा, एक बात बता, इतनी छोटी बात खातर तू म्हारे धोरे फोन करे सै, तन्ने शर्म आवे सै? रोटी टुके का तू नहीं करेगी तो कौन करेगा? टाइम पे उठ्या कर, काम धंधा दाब्या कर। मैं इनकी सुणने कोनी आ रही, मन्ने तो अच्छे संस्कार दिए थे, नू कोनी के तू आड़े आके मेरा नाम कढ़वावेगी। देख बेबे, माँ सही कहण लाग रही है। अगर घर में रोज का रोला होगा ना, तो एक घर की इज्जत कोन्या जावे, दो दो घरां की इज्जत जागी। अर मैं तो तेरे तै छोटी हूँ, मेरा फर्ज तो ना बनता कहण का, पर घर के हालात देख के ना जरूरी है। ठीक सै बेबे, मान लिया मन्ने, गलती मेरी ही है, आगा तै ध्यान रखूंगी। जी कोई बात ना, बालक सै, हो जाया करे गलती। अर घणी बोले ना, बेशक धमका दिया करो, हम मेर कोनी लेण आवां। ना जी, हमने के भुंडी लागे है या? मौसी, बस आई हुई, इसने समझा दे ना, या थोड़ा फोन भी कम कर दे चलाना। हाँ ए छोरी, तू फोन किसके धोरे करया करे? किस तै बतलाऊं, थोड़ी देर तेरे तै बात कर लूं, के गुंजन तै, के मेरी भाईलिया का फोन आ जाए। ए बेटी, तू म्हारे तै बतलाण की टाल मारया कर, या घर का काम कर लिया कर अड़े। नू और कह दो, मेरे रोटी पाणी और बंद करवा दो। ये चलते रहे तो रोटी पाणी बंद हो जाएंगी तेरी। कोई बात ना बेटा, कोई बात ना, हो ली जा ली, बैठ जाओ जी। जा रे, चा बनवा के ल्या तेरी चाची का, जा थोड़ी सी। ठीक सै, बनवा के। तू नू बता, अपनी गलती क्यों नहीं मानती? बस। मान ली गलती, और किस ढाल मान लूं? बस सांस लेना बंद कर दूं? बैठ जा। कर ले बेटी काम, जा रोटी पाणी बना ले। देख स्याणी, या बात इतनी लंबी कोनी थी, छोटी सी थी। अब तन्ने घर के फोन कर दिया के ठीक सै? फेरे लेंदे आणी एक वचन आपका यो भी था, जड़ै पत्नी की बेइज्जती हो रही हो ना, उड़ै आदमी नै बोलना चाहिए, और आप बाहर बोले भी कोन्या। मेरे सारे वचन याद सैं। ये जो तेरा कुणबा है ना, ये तो हैं सारे मोती, अर तू है लड़। इसमें तन्ने परो के राखणे पड़ेंगे। बाप नै तो बाप मान, फराटा नै अपना बड़का बरगा मान, माँ नै माँ मान, ये रिश्ते नाते निभा ले। जब मैं तेरी मेरे लिए खड़ा हो जांदा ना, ये रिश्ता के धागे कद्दे भी कोनी जुड़ेंगे, टूट जांदे। तै के सोचा है? और मैं नुए कोनी बोल्या। आप रिश्ता के चक्कर में पड़े रहियो, कौन जोड़ना सै अर कौन नहीं, और अड़ै अपने रिश्ते में खटास बनी रहेगी। खटास क्यों आण दे तू? पहली बात तो या, तो छोटी सी बात खातर तन्ने फोन करया, और दूसरी बात या, तू फोन यूज कम करया कर, लड़ाई आपे बुझ जाएगी। मतलब थम कहना के चाहो हो? मैं कहना यो चाहूँ हूँ, इस फोन नै तू इतना यूज करया कर, जिस तरह आटा में नमक गेरया करे ना, सो आ जा। जरूरत की बात हो, तू कर ले, बेफालतू की बात ना करया कर। फोन सबके धोरै है, पर मेरा फोन रड़कै है। अरे तेरा फोन रड़कदा कोनी म्हारै, तू काम के टाइम यूज ना करया करे। ठीक सै स्याणा, छोड़ दूंगी मैं तो जमाई, फोन का हाथ ही ना लांदी। जा, रोटी खा ले मेरे। रोटियां का रोला कर रखा सारा कुणबा ने। तो रोला रोटियां का है, जै गेल नै जिस तरह कड़ साग का नू हो तो जरूरत ने कोनी हो खेडा करण की। गुंजन। हाँ माँ। सब्जी काट के धर राखी बेटा, जा सब्जी ठा ल्या, छोंक दूँ। माँ, सब्जी तो बाद में छोंकी, मन्ने तेरे तै कुछ बात कहनी है। हाँ बोल बेटा। माँ, उड़ै तो मैं जाणबूझ के ना बोली, पर मन्ने नू लागा था कि गलती दिव्या की है। या बात तो मन्ने भी दिखा थी बेटा उड़ै। अगर मैं उसकी मेर ले लेती ने, तो वा और सिर पर चढ़ जाती, जदे मन्ने वा उड़ै धमकाई थी। हाँ माँ, नू समझाए जाइए, वो कह्या करे ना, आपा करे खराबा। मन्ने तो इसा लागे है, कदे वा अपने हाथ अपना घर ना खराब कर ले। बेटा, एक आधी बार फोन आ जाए ना, समझाऊं तो मैं बतेरा सूं। वा ए बात सै, उड़ै गलती करेगी ना, तो इसमें इज्जत तो अपनी जावेगी, नाक तो अपनी कटेगी। या बात माँ समझती तो कोन्या वा, वा बस अपने मन की करती आई है, आड़ै भी अर उड़ै भी। वा नू नहीं देखती कि मेरे सासू हैं, सुसरे हैं, मन्ने किस तरह बात करनी है। बस अपनी नाक ऊपर करके रखे कि मेरी चालनी चाहिए घर में। कोई बात ना बेटी, तेरे धोरै फोन आवे ना, तो तू भी समझाइए। देख, तू फिर भी समझदार सै, तू उससे बेशक छोटी सै, पर तेरे संस्कारां में कोई कमी कोनी। पर माँ, मन्ने तो बतेरी समझा ली। मैं बेबे, ब्याह बार बार नहीं होया करे, एक ए बार होया करे। अर इब इसने बिगाड़ ते गाड़ लेगी ना, अर एक बार रिश्ते में गांठ पड़ जा ना, तो सुलझणी मुश्किल हो जा है। सही कहे बेटा, मैं तो न्यू कहूँ हूँ, भगवान सुथरी ढाल बसा दिए। मैं जा। सब्जी ले आऊँ। लिया। अरे, ये सारे छांग दिए। बाबू। हाँ भाई। भाई। हाँ भाई। भर्ती आगी 3 महीना पाछे। हाँ। मैं हिसार जाऊंगा एकेडमी में। फिर चले जा, अच्छी बात है तो। अरे भाई, चला तो जाऊंगा, 20,000 रुपये चाहिएंगे, वह दे पहली। फिर पीसे दे देंगे, क्यों टेंशन ले रहा है? दिव्या, वो 20,000 रुपये लेके दे ना, मन्ने ते दिए थे। क्यां में चाहगे? फराटा तो देने हैं, ये एकेडमी में जा है। श्याणा, गुस्से में तो आइयो ना, मेरे पे वे खर्च हो गए, उनमें तो 10 एक हजार बच रहे हैं। अरे मैं पागल हूँ, गुस्से में आऊँगा बिना ये बात है? फिर नू तो बता दे क्यां में बरते हैं? हो गए मेरे पे खर्च, अब एक एक रुपया का हिसाब राखूं के मैं? मेरे भी किमी शौक सै। बेबे, बात रपिया 2 रपिया की कोनी, 10,000 की सै। जब आड़े खेत नै खाण लागी तो वो कै एक दिन उभरेगा? एक बात बताऊं माँ, अपने अपने हिसाब का खर्चा सब्बे करे हैं, और आज मन्ने खर्चा कर दिया तो इस बात की रामायण बना ली, और इब एक एक बंदा मेरे पे हिसाब मांगे। मेरी बात सुन ले स्याणी, तन्नै नू तो बताणी पड़ेगी, तन्नै पीसे क्यां में खर्चे हैं। इब ताई तो मेरे याद कोनी थी, और जै याद आ भी गई तो इब तो बताऊं भी कोनी। फिर बोली, के बोला है? भाई, के करण लाग रहा है यार? तेरे तो देवते ही बताऊंगे। रहने दे भाई, तू वो 10 है ना, वह दुआ दे। कोई बात नहीं, 10 दुआ दूंगा मैं। बाबू, एक मिनट। और रोळा क्यों करे है? अरे मैं मारूं कोनी, तुम इतना क्यों कर रहे हो? क्यां में बरते हो पीसे? भाई, फोन है, छोड़ दे ना। हैं? तन्ने मेरा हाथ क्यूकर पकड़ लिया? किमे घणा बड़ा शेर होगा के? अक मैं चोर सूं जो तू नू धमकान लाग रहा? अरे शेर तो सूं है, मेरे ढूंढ के तू आग लाण लाग रही है और मैं खड़े खड़े देखी जाऊं। के आग लगा दी मैंने ढूंढ में? मैं एक बार पूछूं फिर बता दे। भाई, भाई। मैं आज मेरी माँ ने बुलाऊंगी, देख खड़े ही। रहने दे भाई। मैंने कहा पीसे बता दे, मैंने कई वक्त दिमाग ना खराब कर। तो छोड़ रहा किसी के, क्या हाथ उठा रहा मेरे ऊपर? अब पीसे पर बताओ। मर जा ना भीतर ना चल जा। भाभी, तू 10,000 ल्या दे, मैं चला जाऊं, पाछे मर जाइयो थाम आपस में। हिसाब भी तो ना बतांदी अगली, चिल्लाण लाग। एक बार छोड़ दे मन्ने, देख ले क्या होगा। ओ, वो के गावा मर जाएगी, पाछे दे ही जाइए हिसाब इनने। अरे तो मर जाएगी तो एक दिन पैंडा छूट जाएगा, रोज की रामायण हो लग रही। भाई, इसका शर्म ना सही, फिर पंचायत इकट्ठी कर लेगी या। तो कितनी गाली मैं खींचूं, नू बता दो। इब लगो हिसाब, मैं नहीं आग लगा। दिमाग खराब कर रखा है, नू कोनी बतांदी क्यां में बरते हैं, बोल के करूं? तू बैठ जा, कर ले दिमाग नशा। ये तो तू भी टीरी खा पा के जा हले, धर ले पा लगा कर रुपया की। तो मैंने नू मुंडी लगा करती के? तो मैंने नू कोनी बेरा था, नू करेगी। अरे याद आओगी तो बता देगी। इब गए ना 10,000। सारी ताली कुंजी मेरा हाथ में रहा करदी, एक पीसे का भी हेर फेर नहीं ए माँ, रुक जा तू, तेरी सारण लाग री है। छोरी, पाणी सिर के ऊपर तो जा लिया है, रोज का यो ए काम कोनी, अक आड़े आगे खड़े रहवां। बता दे, पीसे कड़े बरते हैं। 70 खर्चे हों, कहन लाग रही रे। जबान भी लड़ाओ सै, हैं? सच्ची बता। थमने आज तक हिसाब लिया के मेरे पे, जो आज हिसाब दे दूं मैं? फिर वही बात है। साफ साफ बता दे मन्ने, तन्ने भीतर ज्यां तै ल्याया हूँ, मन्ने बाहर जाके जवाब देना है, अक पीसे तन्ने कड़े बरते हैं। वो मन्ने मेरी फ्रेंड ते दे दिए, उसकी माँ बीमार थी। झूठ बोलण लाग रही। या बात थी तो तन्ने बाहर ने क्यां तै कोनी बताई, अर बटेऊ तै भी बता सके थी, अगर घर आळां तै ना बताई तो। सच्ची बता दे। सच्ची बता दे, नहीं तो ना गला घोट के मार दूंगा। भूल जाऊंगा कि मेरा कोई भाण भी थी, समझी? बता दे बीबी। म्हारे तो ना माँ, वो जिस छोरे ते मैं प्यार करूँ थी, वो मन्ने बाजार में मिल गया था और हम आज भी बात करां। और पहली कही थी मैंने उससे गैल मेरा ब्याह कर दे, क्यों मेरी जिंदगी बर्बाद कर दी? नाक कटवाण खातर आई म्हारे आड़े, हैं? बता, जै उनने बेरा पाट गया बात का, के बीतेगी उन पे? मैं क्या करूं, मेरे पर रहा भी तो कोन जांदा उस बिना। के बेशरम हो रही सै, भाई का आगे किसी किसी बात करण लाग रही सै। तेरे इसी छोरी होया करें जो ससुराल में नाक कटवाया करे पीहर आळां की। तो मैं पहली रोई थी थारे आगे, तुमने कौन सी सुनी मेरी? सही बताऊं तन्ने, चुपचाप हो जा, नहीं भगवान कसम काट के दाब जाऊंगा, अगले ने बेरा भी नहीं पटेगा। बहू को मारण लाग रहा है उसका भाई, के जीता ही मारेगा, छुटवा दे। ना माँ, गोला माणस इतना मानना कोनी, जिब जूत नहीं लागे, पटण द्यो, इन्ने कर्मां जोगी है। तो बेटा किते लाग जाएगी उसका फिर दे जी पे, वो माँ बेटा दोनों मार लाग रही हैं। बता, मैं जाऊँ सूं दिखां। ठीक है छोरा। और आज के बाद नै या गलती दोबारा नहीं होनी चाहिए। ना देख लिए, सच में भूल जावांगे म्हारी कोई छोरी भी थी। आगे ना मर ले। मौसा, हाथ जोड़ के गलती मानना। सारी इसने कर राखी है, जो कुबद करनी थी। इसने बता दी जी, पीसे कड़े बरते हैं। फिर बता दो, क्यां बरते हैं? इसकी कोई फ्रेंड है जी, और उसकी माँ थी बीमार, उस ती दे दिए इसने रुपये। रिश्तेदार है, या बात फिर म्हारे ती बता दे रे। अरे बीमारी में पीसे दिए हैं तो अच्छी बात सै। इसकी या तो सबतै बड़ी गलती है जी, अक या जिदिया पाए पीछे किसे नै बात कोनी बतावै। और रही 10,000 की बात, मैं दे दूंगी थमनै। 10,000 थाम क्यों दोगे जी? इब हमनै सच्चाई का बेरा पाट गया, आंदे से आ जाएंगे, हम के दाब देवां हां। और सुन ले, आगे तै एक भी रुपया बरतेगी ना, तो इन्नै बतावेगी, समझ गई? ठीक सै। अर जी कोई गलती करे ना, बेशक इसकी खाल तार लियो, हम नहीं आवांगे आड़ै। बात या कोनी जी, रामायण तो होगी, रोज का खूंड बाजै है, दुनिया स्वाद ले गेट कै सारै खड़ी हो के ना। छोरा ठीक कहै जी, थारै भी इज्जत सै, रोज आड़ै आंदे अच्छे कोन लागो। आगे तै कोनी होवे। ठीक सै जी, चालां। कोई बात नहीं, एक बार बैठ जाओ, चाय पानी बनवा के ल्याऊं सूं मैं। बैठ जाओ जी, आ जाओ। ये नू पड़ोसी आ जाऊं, शर्म हो रहा है। रोज। मेरी सासू आ रही है, के कहूँ रोज। मन्नै जो तेरे ताईं रपिये दिए थे ना, घर का ना बेरा पाट गया। तो कोई बात ना, मेरे पे होंगे तो मैं तेरे उल्टे दे दूंगा यार। हाँ, तू उल्टे दे देगा, अड़ै उल्टे लाग रहे हैं। बहुत घणी पाबंदी लगा दी बिन्नै। मन्नै कोन बेरा पाबंदियां का, तन्नै मिलण आणा है मेरे तै आज, सीधी बात सै। क्यों बावली बात करे है? तन्नै सारा बेरा रहा, मेरे पे भी कोनी जांदा, पर कोनी आ सकदी मैं। क्यों कोनी आ सकदी यार? कितने दिन हो गए, नू तो देख, एक हफ्ता तै ज्यादा हो गया। तन्नै एक हफ्ता दिखे है, अड़ै मारपीट की ताईं सूजन कोनी उतरी है देही पै तै। कोई बात नहीं यार, मैं लगा दूंगा मल्लम, तू आ तो जा एक बै। क्यूकर आऊं मैं? कोई बहाना बता दे। बहाना नू कह दिए, मेरी फ्रेंड शॉपिंग करण जा है, उसके गेल जांगे। कोन जाण दे, ये फ्रेंड के चक्कर में आए के तो 10 बार फंस ली मैं। किम्मे ना होवै, समझण की कोशिश करया कर दिव्या, प्लीज। ठीक सै, मैं डॉक्टर का बहाना लेके आऊंगी। हाय, तेरे इन बहान्यां पे तो मन्नै प्यार आवै यार, कसूता। प्यार के चक्कर में मेरा कितना रिस्क ठाऊं हूँ। ठीक सै है। खूब रिस्क ठा रही है। अरे बेशरम, तन्नै शर्म नहीं आंदी? एक म्यान में दो तलवार। अच्छा, तो तन्नै सारी बात का बेरा पाट गया। तो एक बात और सुन, तू मन्नै शुरू ते ही पसंद कोन्या, मैं उससे ते प्यार करूं। फिर मेरे तै ब्याह क्यों करया? क्यों करया? मेरी मजबूरी थी, मेरे घर कां नै कर दिया तेरी गैल ब्याह। फिर इब तेरा फर्ज के का है? के का है तेरा फर्ज? मेरा फर्ज किम्मे कोन कहंदा, मन्नै बस मेरा प्यार दिखे है। ये फोन दे। कोन दूं। मैं इनको आराम तै फोन दे दे। कोनी दूं। फोन दे। फोन दे। क्या रहा है? छोड़ मेरे। फोन दे। फोन दे। कोन दूं। फोन दे। छोड़ दे, मर जाऊंगी मैं। अच्छा, छोड़ ले, पकड़ फोन। लॉक खोल इसका। लॉक खोल। हेलो, रिश्तेदार है? हाँ जी। तेरी बेबे नै ले जा। क्या हो गया जी? होया के, एक छोरा लुक लुक के बात करे है, बता के करूं? किम्मे करो जी, वा थारी मर्जी है। हमने ब्याह दी थै दी, इब या थारी सै। मेरी बात सुनो जी, जै मरगी तो तड़कै फिर के करूंगा? मरगी ना जी, आके दाग दवा जावांगे और गवाही भी दे देंगे कि म्हारी छोरी गलत थी। पक्की बात सै ना? पक्की बात सै जी। एक काम करियो, माँ तै और पूछ लियो और बात कर लियो। पूछ राखी है जी, घर में बड्डा मैं हूँ। इसनै घर तै बाहर कोन लिकड़न दूं मैं। ठीक सै जी। ठीक सै। यो फोन है ना, ये मेरे धोरै रहेगा। मन्नै तेरे ती बहुत छूट दी। तुम जिस ढाल कहोगे उस ढाल रह लूंगी। पूरा दिल में बसा के रखा मन्नै, लेकिन तन्नै उसका नाजायज फायदा ठाया। सीधे आके हो ले। अरे पल्लू गेर, सिर पर पल्लू गेर। गाल में है ना, नू नी बेरा लागणा चाहिए के बात सै अर के नी। आराम तै, इसे नू करके ना, बहू की ढाल चल, आराम तै, सीधे, हाँ, चल। वार ना करो जी, दे दो दाग इसने। दाग तो थारे आण तै पहले भी दे देंदे जी, पर हमने न्यू सोचा, कदे काल नै न्यू कह देवैं अक म्हारी छोरी थमने मारी सै, फंसा के खड़े कर दें हमने किते। जी, या थारी कोनी मरी, म्हारी मरी सै। हमने इसके लक्षणां का बेरा था। सही कहो हो, कितनी बार आण के धमका के गए हो जी थम इसने, फिर भी नी मानी। आखिरी माँ पाली कर कर रही है। किसे की गलती कोनी जी, इसकी होणी नाचै थी, अर न्यू कहा करै, होणी आपके बल खींच्या करै। मौसा, या होणी तो इसने खुद लगाई सै। न्यू कहा करै, आगै कुआ हो अर उसने दिखदा हो, फिर भी धक्का डाक मारेगा तो मरेगा। मौसी, इब तो देख लियो, थारा कोई रिश्तेदार आणा रह रहा हो, काल नै देखिए, कदे यो सुसाइड मर्डर में नी बदल जा। कदे हम पहली ओले लाग रहे हैं, चौकी थाने भुगतते हांडां तारीखां पे। जी, हमने इसा कुछ कोनी करणा। जिस माँ नै अपणी बेटी का बेरा हो ना, वा कुछ कोनी बोल्या करै। हाथ जोड़ूं हूँ, इसकी माटी संगवा दो तम। ठीक सै भाई फराटा। मैं भी बोलूँ हूँ भाई। हाँ, ठा लो, पूरा भी लिए आइए। देख बेबे, तन्नै बेरा है, दिव्या नै अपणी नाक कटवा दी। हाँ भाई। तो मन्नै एक फैसला लिया है, जै तू मानै तो। बताओ भाई, मैं थारे तै ऊपर होकर थोड़ी ना जाऊंगी। तुम जो कहोगे मैं तो न्यू ए करूँगी। मेरी मौसा हनुमान तै बात होई है, तन्नै बेरा है वे कितने बढ़िया इंसान हैं। तो मन्नै एक फैसला लिया है कि मैं तेरा ब्याह पवन जी गेली कर दूँ। भाई, शादीशुदा गेल्यां? बेटी, वो दूज पे बनाया किसने? आपी ने। म्हारी छोरी का के हमने बेरा कोनी था? यो काम तो एक ना एक दिन होणा ए था। जो उननै हम छोरी नी देवांगे, तो उननै छोरी देवेगा कौन बेटा? जो उनकी इज्जत गई है ना, वो वापस किस तरियां आवेगी? हाँ माँ, बात तो सही कहो आप। तम मेरे तै बड्डे हो अर थारा मेरी जिंदगी पै पूरा हक सै। जो भी करोगे, सही करोगे। एक बात मैं भी कहूँगा बेबे, जो दिव्या नै बट्टा लगाया है, वो तू ना ला दिए, नहीं तो इबकै मरे ही लिकड़ांगे। या एक हाथ जोड़ के तेरे तै गुजारिश है। ना भाई, तेरी बेबे इसी कोन्या। उसका दिमाग अलग था, जिसी उसकी सोच थी, उसने बरती। मेरे दिमाग में तो दूर दूर इसी कोई चीज कोन्या, अर ना मैं कोई गलती करूं। देख्या कितने बढ़िया रिश्तेदार हैं, फट देणी हाँ भर ली रिश्ते की। बाबू, मेरे ब्याह की कोई इच्छा कोनी। अ पागल, कित रिश्ते धरे सैं, ये तो आदमी बढ़िया सैं, अर उनका आगे जिक्रा ना कर दिए, कदे कह देवे तू मैं ब्याह ना करवाऊं। या बात कोनी माँ, बस मेरा मन सा भर गया। अर सही पूछै ना, औरत जात पै तै विश्वास उठ गया। बेटा, पांचू आंगली एक सी कोनी होंदी। दिव्या में अर गुंजन में दिन रात का अंतर है। अर छोरी कितनी समझदार है, तू तो दाऊ मिल रहा उसतै। बेटा, एक माँ बाप की या इच्छा हो है अक उसकी नाम ना चालै। के तू तेरे माँ बापां की इच्छा पूरी कोनी करै? ठीक सै। ठीक सै। समधन तै फोन कर दिए, कह दे कढ़वा लो सुथरा दिन। फेरे तो फिरै कोनी इसके। हाँ, वो तो रस्म ना कर ल्यावांगे। माला ही घलेगी, फेरे कढ़ावैं थी। पाँच सात आदमी चाल पड़ांगे, क्यों खर्चा बढ़ाया उनका? ठीक सै, कहूँगी फोन करके न उसने, अपनी कर लेंगे तैयारी। अर मैं तो न्यू कहूँ, पहला नवरात्रा पे ल्यावां। और शुभ दिन सै। ठीक सै, कर लिए बात तो है। ठीक सै। गुंजन, मैं या शादी करके राजी कोनी था, लेकिन माँ बाप भगवान का रूप हो, उनकी मन्नै माननी पड़ी। मैं भी समझूं जी, इन परिस्थिति तै मैं भी गुजरी हूँ, पर जो मजबूरी हो ना, वो इंसान तै बेरा नी के कुछ करा दे। इसका मतलब तो यो हो गया जी, या शादी आपने दबाव में करी है। दबाव कोनी जी, मेरे माँ अर भाई का तो धर्म था अर मेरा फर्ज। मेरी भाण ने बहुत गलत करया आपकी गैल। आप आपकी नहीं, उनने दोनों घरां की इज्जत पर पाणी फेरा है। देख गुंजन, जो तेरी भाण ने जख्म दिए हैं ना, तन्नै उन पर मरहम लगाणी है। म्हारा गाम में मेरी बहुत घणी बेइज्जती हुई है, इस बात का सबने बेरा लग गया अक मेरी घरआली गलत थी। और मैं तो यह कहूँगा, तू मेरे माँ बाप की सेवा करिए और मेरे भाई का भी ध्यान रखिए, वो तेरे बड़का बरगा ए है। आप टेंशन ना लो जी, जो एक पत्नी धर्म निभाया करे ना, मैं वो अच्छी ढाला निभाऊंगी, कोई कमी कोनी आण दूं। गुंजन। के हो गया? के हो गया? किम्मे कोनी गुंजन, मेरे किम्मे काम याद आ गया, तू आराम कर, आऊँ हूँ। और फिर आप जाओ कित? मैं उरे किते कोन जाऊँ, यो आपस में। सो गया के? ना, आँख लाग गई थी। के बात है, तन्नै तो तावळी ए नींद आगी किमे? पर तन्नै तो पड़ना कोनी, मन्नै भी कोन सोण दे। क्या की चिंता में पड़ रही है? चिंता में के पड़ रही हूँ? देखण नै दुनिया में के के देखणा पड़ रहा है। इसी इसी भी लुगाई हो ज्या। रे बावळी, यो कलयुग सै, अर इसमें सब किमें संभव है। या तो सही। माई। हाँ। सोया नहीं है तू इब्बे? मैं आड़े रहूंगा, उड़े कोन जाऊं मैं। क्यों, के बात है? उड़े दिव्या बैठी है। दिव्या बैठी सै? हाँ। तेरा हो गया बहम, अर तेरे मन तै को निकल रही दिव्या। ये भी सना दिव्या ए दिखा उड़ा बैठी। या बात कोनी माँ, सच्ची बात सै। बेटा, यो दिमाग तै फतूर काढ दे, ठीक है? अर जाके सो जा, जा। दिव्या बैठी सै, मरगी वा तै, फूक्या थे ठा कै नै उसने। के बेरा कड़ै जन्म लिया होगा उसने भी। इसा की बाट देखे बीबी। जा, सो जा, जाके, जा बेटा। बहम ना करे। बहम हो गया होगा तेरा, जा। सपना सपना आ गया होगा। एक बार के तो मेरा झाड़ा झूड़ा ला दो। ला दे इसका झाड़ा, पड़ जाएगा यो खाट में। अरे इब तो रात हो रही है, सवेरा बाबा सोमनाथ पर लगवा दूंगा। जा, सो जा जाके नै। लाग जाएगा झाड़ा तेरा तड़के। जा, वा बहू भी एकली सै, डर जाएगी वा भी। जमा ए बावळा बोझड़ा सै, इसने ज्ञान ए कोनी, आड़ै आके बैठ गया बता भाज कै नै। के सोचेगी वा बहू? के करूं तो, समझा तो दिया है, बोला दिव्या बैठी है, कित तै दिव्या होती बाड़े? इसका दिमाग में फतूर भर रहा है उसका ना का, वा लिकड़ी ना है दिमाग तै। टेंशन तो साची हो जाए है। फराटा, दिव्या बैठी। कित सै? के बहम हो गया भाई तेरे? फराटा, वा बैठी यार, आँख खोल के देख ले। क्यों दिमाग खराब कर ले, देख स्यामी। तेरे के बहम हो गया भाई? भाभी सवेर किमे दिया था, खाली पेट करण लाग रहा नू यो। खाणा तो इन्नै खाए ना राख्या, रात की बहकी बहकी बात कर रहे हैं। भाई तू टेम तै टूक खा लिया कर, कोई दौर आके मरेगा। के हाय मचा रखी है रे थमने? तो हम सारे किसे नै दिव्या कोन दिखदी के? कड़ै है दिव्या? देख, इब वा बैठी। पागल हो लिया के तू? इसका करड़ा बहम हो रहा है। पागल कोनी आओ, देखो, बाल गिंडारी। अरे ओ भाई ओ, के सोचेगी भाभी? तेरे पे डट्या कोन जा। चल भीतर ने। चाहिए बे, ले आवां सां भूतनी नै ठा कै उड़ै तै। रात नै भी समझाई थी मन्नै इसते ही। मर भीतर ने। मन्नै तो आते नहीं कुछ, झाड़ा लुआ दियो मेरा, झाड़ा कोन लुआया? झाड़ा लाए तो दूर हो जाएगी वा। चल, ये फोन करूंगा बाबा तो। चल भाई, चल, कोई बात नहीं। गुंजन, ए गुंजन, क्या हो गया? देखिए रे। संभाल फराटा एक बार, क्या हो गया तेरी भाभी के? सुणै है के? तू ठीक तो सै ना? ओए गुंजन, गुंजन, के हो रहा तेरे? भाभी। गुंजन। ए गुंजन, गुंजन। भाभी। आपां में कोनी माया, ता चुन्नी रो है। बेटा फिर बता कौन है तू? बता कौन है? दिव्या हूँ मैं, दिव्या। दिव्या, आड़े के गू खाण आई सै तू? मरे पाछे म्हारा पैंडा ना छोड़ री। आड़े ना आऊं तो कड़े जाऊं मैं? घर है यो मेरा। जा अपने उस यार के धोरे, जिसके खातर मरी थी तू। उसने अपना इलाज करवा लिया, गई तो मैं उसके धोरे थी, मेरे सारे रास्ते बंद कर दिए। तू जिंदा थी जब नहीं जीण दे हम, मरया पाछे भी क्यों सेध है? छोड़ दे इसका पैंडा। तेरी बाहण सै या। ए, क्यों शर्म उतरी तेरी, बेशरम है? इब आड़े रह भी के गया तेरा, हैं? मरी थी उसे तो लेगी सारा सब किमे तेरा। मन्ने इस घर में राख लो, मन्ने आड़े जगह दे दो, मैं भटकती हांडू, मन्ने मुक्ति चाहिए। बेकर्म करणिए भटक्या ए करे। या बात तन्ने पहली कोनी सोची? जगह दे दे भी इसने, भाई रोए रांड ने। बाबू। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। पाणी ल्या रे थोड़ा, तावला जा। बाबू। गुंजन। करड़ा काम हो गया। एक मिनट। इब तो मजाक समझा करते। ये बताओ, सै ना दिव्या इस समय आड़े रह है? सै बेटा। खुल के आ जा, ये फंड ना करा। क्यों इन्ना दुखी करण लाग रही है? तेरे ती बोलूं हूँ। मुक्ति, मुक्ति चाहिए मन्ने, मुक्ति। मुक्ति चाहिए तो पहली कोनी बताई, इतने दिन हो गए तन्ने। कलकी मारे। बाबू, मड़ा आराम ते इलाज कर लियो। आराम ते इलाज होण के कोनी है। ठीक सै, पत्थरां में को लकड़िया करे। चुप हो जा। मेरे से गलती हो गई, भगवान, मन्ने माफ कर दे। दिव्या। मन्ने बहुत बुरी, कर्मां की सजा मन्ने कदे नहीं मिलगी। तो तू मरी क्यां खातर थी? हैं? हमने कितनी समझाई, तू मान जा, मान जा, तेरी माँ ने समझाई, थारे घर क्यां ने कितनी समझाई। इब इसका गेला बात करण का कोई फायदा कोनी। इब ये तेरी ना सै, जिंदे जी ना होई तेरी। सुणे। ये हो गया। मुक्ति दुआ दूंगा, आगे नहीं सेधणा। ना। पक्की कह है? गुंजन ने छोड़ दे तू। अब छोड़ दूंगी। तेरी बाहण सै, देख। इब तो बसा लेण दे इसने घर इसका। नहीं, इसा काम कर दूंगा, याद रखेगी। बाबा, इसका ऐसा काम कर दे कि आड़े आर बार भी ना दिखा किते, कदे इसमें तै लिकड़ के किसे और में बड़ जा। माई की बेटी, या तो बो ही कोनी जामेगी। भाई, या बोतल धरा कने, डाटा खोल के। पवन। इसका नहीं लिखा। पवन, मैं तेरे ते बहुत प्यार करूं, पवन। ओ फेर। ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा। जय श्री बजरंगबली हनुमान, जय संकटधारी। ये बोतल कानी चले। शांत हो जा। माँ। हाँ। मेरा सिर पर लत्ता गेर दे। कोई ना भाई, गेर देंगे, मजबूरी है बेचारी की। के करा, या के जाने का कर रही। बाबा, इब के करना है? थमने बोतल में तै रोक ली। कोई बात कोनी, इन्हें सीम तै बाहर ने दाब दूंगा इस बोतल ने। ठीक सै, घबराण की कोई बात कोनी, आगे दिक्कत कोनी होवे। तम एक काम करियो, इसका पिंडदान करवा दियो। मावस आला दिन, 5-4 दिन में मावस है, पिंडारा जाएगी। ठीक है? ओम प्रकाश दास नहीं है, वो नू कह था मुक्ति मिल जाएगी इसने, थम भागवत करवा दो। सही बात है भाई, भागवत भी करवा दियो, इसी आत्मा ने ना मुक्ति मिल जाएगी। और जो इसकी क्रियाक्रम है ना, वो मंदिर में मैं आप कर दूंगा। एक हवन करूंगा रात नै, उस दिन तमने मैं बुला लूंगा। ठीक सै बाबा। ठीक सै, घबराण की बात कोनी, थोड़ी बहुत दिक्कत होगी तो बता दियो, झाड़ा लगा दूंगा मैं ओड़े तै। ठीक सै बाबा। ठीक सै बाबा, राम राम। भला हो तेरा। अच्छा, नारायण भाई, नारायण। नारायण बाबा। चल बेटी, खड़ी हो। राम राम जी। वीडियो तो हमने देख ली होगी, लेकिन या वीडियो है थोड़ी सी अलग, लेकिन सत्य है। जिस तरह जिंदा आदमी होगा ना, तो वो यो शरीर दे राख्या है ना, यो भगवान ने दे राख्या है, यो एक मोक्ष का द्वार है। पंडित जी का एक बोल भी है कि लाख 84 खत्म हुई ना, बीत कलभ युग चार गए, और नाक में दम आ लिया करे थे, हम मरते मरते हार गए। कहीं अंडे से पैदा हुए, कहीं पैदा हुए पसीने से, कहीं जेर में हम लिपट मरे, कहीं उम्र कटी जल पीने से। जिस तरह कोई भी दुर्घटना तो हो जा है, तो वह तो उसका प्रारब्ध है भाई। दुर्घटना हो, जैसे गाड़ी का एक्सीडेंट हो गया, कुछ भी हो गया, लेकिन जो दिव्या जी ने करया ना, जो इसका मरण का फैसला था, वो बिल्कुल ही गलत है। और आप कोई समस्या में घिर रहे हो तो न्यू सोचोगे, अक मरदी समस्या तै पैंडा छूट जाएगा ना, दूनी बिरान माटी हो जाएगी, जो इस वीडियो में दिखाया है। अगर इस वीडियो तै किसे बाहण बेटी की या किसे भाई की जान बचा है, न्यू सोच ले ना भाई रे, कितनी विपता हो, मरा कोनी, कि सच्ची या बन जा। लेकिन या है भी ग्रंथ में लिखोड़ी, जो अध मौत मरेंगे, उनकी आत्मा भटकदी हांडेगी। तो भाई, न्यू मरया ना करो, समस्या तै लड़या करो। और जो बाहण बेटी जिस तरह मान ले कोई सिस्टम है, ब्याह दी तो उसने यार पुगाओ, न्यू नहीं कि उसके पीछे पड़ गए। प्यार तो एक भगवान ने भी जिस तरह मान ले मीरा ने करया श्री कृष्ण भगवान तै, प्यार तो वो था। यो तो एक भाई मैं मेरे मुंह तै के कहूँ। देखो, मैं तो प्यार ब्यूर कुछ मानती नहीं। अगर माँ बाप ब्याह कर दे हैं ना लड़की का, तो भाई अब उसने स्वीकार कर लो और अपना घर बसाओ। बिल्कुल। कुछ कहना चाहोगे केपी? भाई, सच्चाई तो या है, इस स्टोरी के माध्यम तै हम एक ही चीज बताणा चाहूँ, अगर थम बुरा करोगे ना, तो न्यू मत सोचो कि मर के थारा पैंडा छूट जाएगा। वो थम नै बुरे कर्म मरने के बाद भी भुगतने पड़ेंगे। बिल्कुल। बाकी म्हारी कोशिश किसी लागी भाई, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय हरियाणवी।